गोयच्या IPS आणि IAS अधिकाऱ्यांची बदली। मुख्यमंत्र्यांचे सचिव अजित रॉय हांची मिझोरामात दक्षिण गोय पोलीस अधीक्षक अभिषेक धनिया तसेच उत्तर गोय पोलीस अधीक्षक नितीन वाल्सन आणि IPS असलम खान हांची बदली दिल्लीत। वल्लावन आणि अंकित यादव हे दोन नवे IAS तसेच रोहित राजबीर सिंग आणि राहुल गुप्ता हे दोन IPS अधिकाऱ्यांची गोयात नियुक्ती। गोयच्या IPS आणि IAS अधिकाऱ्यांची बदली जाल्ली आसा। मुख्यमंत्र्यांचे सचिव अजित रॉय हांची बदली जी आसा ती मिझोरामात जाल्या। तसेच उत्तर गोय पोलीस अधीक्षक नितीन वाल्सन आणि दक्षिण गोय पोलीस अधीक्षक अभिषेक धनिया हांची जी बदली आसा ती दिल्लीत जाल्ली आसा। फाटल्या 1.5 वर्सांच्या तांच्या कार्यकाळीत तांणी खूबश्यो साबार गुन्हेगारांचेर कारवाय केल्ली आसा। तशेंच IPS असलम खान जे आसा तांची बदली जी आसा ती दिल्लीत जाल्ली आसा। गोंयांत आता वल्लावन आणि अंकित यादव हे जे आसात ते दोन नवे IAS तसेच रोहित राजबीर सिंग आणि राहुल गुप्ता हे दोन IPS अधिकाऱ्यांची नियुक्ती जाल्ली आसा। कॅमेरामॅन हर्ष सयत हांव दिप्ती काकोडकर।